का करत हे मोर मयारू हा? कुछु नहीं मोर मयारू, एदे साड़ी ला घरिया के बैग पैकिंग करत हंव। अच्छा हाँ, पैकिंग करत हस? पूरा तैयारी हो गे? हाँ, एदे पूरा तैयारी हो गे हे। फूफा ह साड़ी दे रहे तेने ल धरत हंव। आवत हंव मोर मयारू, तोला लेगे बर। त आ न त, मैं तो कब के इंतजार करत हंव, घर म एक कनी मन नइ लागत हे वो। वाह रे टूरा, साले रात दिन खाली डौकी में बात करे। का हो गा, काबर चिल्लात हस? अरे जा न रे टूरा, बहू लेवा के ला, त करत रहिबे रात दिन बात। हव तो का, जाहूं तो, रुक ना, थोकिन बात कर लंव। हव रे, अब अइसने नइ करिहा रे, बर कर देन, बिहाव कर देन त। अरे वइसे बात नइ हे बाबू, ओ कोन सा कलर के कपड़ा पहिनबे कहिके ना पूछत रहिस। हाँ, ले मैं गाड़ी वाले ल फोन लगा दे हंव, वो आतेच होही, झटकुन तैयार हो। हाँ, हाँ, ले, ले, चल, चल, मैं आता हूँ, चल, चल। साले मन का करही भाई, यही जाने अब रात में। हेलो, ले ना, ले ना, रख ना, ओ बाबू चिल्लात थोरकिन। ए पापा घलो ह ना, ठउका के बेरा आ जाथे, बातो करन नइ धकय। ले जल्दी आ, रखत हंव। अरे अउ कते टाइम आही गा ये गाड़ी ह? बोले त रहे रे 12 बजे आ जाबे करके, रुक तो फोन लगा के देखत हंव। हेलो, अरे कहाँ हस गा? अभी नइ आय हस तैं ह? अरे मैं नइ आत हंव यार, मैं अपन सेटिंग जग मिले ल जात हंव भाई, ले रख तो तैं। अरे, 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 सुन ना, सुन ना, सुन ना। अरे ये दे रे, कार वाले धोखा दे दिस रे। आय? कार वाले धोखा दे दिस? अब कइसे करबो गा? अब कामा जावंव मैं लेवाय ल गा? आवत हंव मोर मयारू, तोला लेगे बर।